मोर बड़े मन ला मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ला मोर राम राम, मोर छोटे मन ला मोर बहुत अकन मया। संगवारी हो, छत्तीसगढ़ी सोच गोठ यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत है। जी हाँ संगवारी हो, जैसे हमर चैनल के नाम है छत्तीसगढ़ी सोच गोठ, वैसने सोच गोठ करे बर आहन। संगवारी हो, अश्लीलता बहुत ज्यादा चलत रहिस, तेकर नाम से फिर से एक अश्लीलता कलाकार ही बोल सकथन, काबर वो ह ओकरे माध्यम से फेमस होए। संगवारी हो, एक अइसन यूट्यूबर, अइसन इंस्टाग्राम और फेसबुक के चलैया, जेन ला हो सकथे लड़का लड़का मन देखत होही, काबर गाना में बीच में विरोध हो रही, तो मन लड़की मन खुद काम कर रहिस हे, अउ एमा लड़का ए लड़का रहिथे, अउ लड़का ही नहीं संगवारी हो, आप मन ला फोर के डायरेक्ट बतात हव मैं ह। जी हाँ संगवारी हो, गिरधर साहू जी एक अइसन यूट्यूबर है, जेन ह अपन बबा ला चिढ़ाथे, अउ चिढ़ा चिढ़ा के ओकर बबा बकथे, अउ इही गाली बक बक के, बक बक के आज अपन यूट्यूब के ला देख सकथे। यूट्यूब में लगभग 79,700 सब्सक्राइबर हो चुके हैं। इंस्टाग्राम में ओकर 2,57,000 फॉलोअर है और फेसबुक में 1,22,000 फॉलोअर है। संगवारी हो, काबर अइसन, काबर दर्शक ओला देखत हे, जनता ओला देखना पसंद करत हे, ओकर सेती वो वीडियो बनात हे। अउ सबसे बड़ी बात ये है कि वो ही ये सब वीडियो बनात बनात वो लगातार एल्बम मिले ल धर लिस संगवारी हो छत्तीसगढ़ी में। लगातार अगर एल्बम के बात करन तो ओकर तीन ठो एल्बम अभी तक आ चुके हैं। एक मया होगे, जेन सबसे पहली आए रहिस हे, दूसरा बोली वचन और तीसरा लिपस्टिक वाली। जी हाँ संगवारी हो, अइसन प्रकार से एल्बम आ चुके हैं। अब यही ला देख के कई लड़का मन वीडियो बनात हे गाली बक बक के। काबर ओमा ओकर कर बबा रहिस त ओला सहारा मिल गे। एकर मन कर कोई नहीं है त सब्बो झन बक बक के वीडियो बनात हे, ताकि उहू मन अगर फेमस हो गए, सब झन ओला देखे ल धर लिही, ओकर इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सबके अगर फॉलोअर सब्सक्राइबर बाढ़ जाही त उहू मन ला एल्बम मिल जाही। सब ला इही चाहे। तो संगवारी हो, अइसन नहीं होना चाहिए। आप सबो झन कमेंट करो, अउ ज्यादातर मतलब जाके ही कमेंट करो वीडियो में। अगर जेन जात जात देख डरथव, मिल जाथे जेन ला, ओमन जाओ अउ कमेंट करो कि अइसन टाइप से वीडियो मत बनाए, ताकि लोग मन जेन अश्लीलता अश्लीलता कहि के एहे करिस, तो उहू तो एक अश्लीलता में आथे। हमन यूट्यूब के माध्यम से भाई गाली बक के कोनो ला परोसना अच्छा नहीं मानत हन, ते मजाक में करत हे, चिड़चिड़ी अउ कुछ बोलतीच अउ कुछ कीतीच, त ये नहीं, हर बार गाली, हर बार गाली। तो संगवारी हो, थोड़ा देखो। अउ एक चीज मैं बोलना चाहूँ, ये एक कमेंट बहुत ज्यादा आत रहिस संगवारी हो, ये वीडियो ला बनाए बर, मतलब बोलत हे तुमन एला एकर वीडियो बना देथव, ओकर वीडियो बना देथव, इहू तो एक अश्लीलता है, तो एकर बारे में वीडियो बनना चाहिए करके। तो आप मन के म का राय है, एला जरूर बताओ। आज के लिए इतना ही। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।